अर आज आज की बात सै, के बात होई मेरे यार, कर ल्यो एडजस्टमेंट। अर थारा आट लागे जी, मैं तो कोनी बोलूँ भाई। असल बात तो या, बस हम गृहस्थियां चक्कर में फंसे नहीं हो इब्बे। पीस्यां लोभ दे दो सुसरिया ने। ठीक है भाई। चालां। एक काम कर ले, घर जमाई राख ले मन्ने, कह दे थारे घरक्यां ने, तेरा भाई का ही कमाए जांगा मैं। तीसरा दिन का काम हो गया, इसा जुल्म नहीं करया करे, रोज रोज घरां कुण जाया करे, तेरे घर सै के, हैं? हो गया ड्रामा पूरा, उसका छो मेरे पे क्यों तारे, मन्ने के करया है? अरे छो भी तेरी वजह से उठ्या है, 5000 रुपया नुकसान हो गया, हैं? फेर घरां ना जाऊं, टाल कर दूं? इब्बे तो तेरा भाई भी कोनी आया है, तू उसते पहले ठा के झोला तैयार हो ली। वो तो आ जाएगा, उसते तन्ने के लेना देना है। अर मन्ने भाभी खातर सामान लेके जाना, खाली जाऊंगी उनका घरां मैं? ना ना, खाली क्यों जा, मंडी में तै टोकरा पैक करवा ले फ्रूटां भाभी खातर, उस दिन काम चाल के दुकान पाड़ ले, गाड़ी ने भर ले चाल, अर गाड़ी तो छकै भी कोन्या वा, छोटा हाथी कर ले चाल, भर ज्यादा कुकरे, खागड़ी सी पाल दी खुआ खुआ। फेर मेरा भाई कमाणिया, वो खुआणिया, तू क्यों जला है? तै आप आली ने तो खुआवे कोनी, दूसरा की ने देख ना सकदा। चाल इबे। ब्यो दी लुगाई, मन्ने तो कही थी बोला सामान लेके जाना सै, तन्ने ले चालूंगी बाजार में, इब तेरा भाई आ गया बीच में। फिर आड़े टाइम पूरा करेगा। तन्ने बर्बाद करना सै घर यो, ठीक है? नू होवेगा तो होएगा। मन्ने तो लगाए थे चार टोरड़े इस घर के, लागे कोनी रहने देवे को, आओगी न थारे घरक्यां चक्कर में। तीसरे दिन का काम हो गया, सुसराड़ मत कुत्ता हो जमाई। या तो सुत्ती पड़ी है। के बात, डर गई? आप किस तरह आ गए? के बात, आ नहीं सकता? हैं? नहीं, आ तो सको, फिर फोन फान भी ना करया। अपना घर ना आना हो तो फोन करूंगा मैं, हैं? मतलब कोई जिक्र ही ना करे, थोड़ी देर पहले बात करी जब भी ना बताई। सरप्राइज था यो, मैं एकदम तो बता दूंगा तो फिर चाह किस तरह चढ़ेंगे? अच्छा। हाँ, पर तेरी भी गलती कोनी, आना था मन्ने अगले हफ्ते, 3 दिन में उल्टा लिया मैं। जबे तो फिर मैं भी काम कुम करके बस लेटी ही थी। नींद खराब कर दी? ना, नींद खराब होया कर आपका आने ते। क्यों, चेहरा उतर गया तेरा तो? नहीं, वो बस नुई थकान में हो रहा है। तने खुशी की बात बताऊं? इब है ना, नौकरी मैं आड़े करूंगा। अच्छा। हाँ। सही है तो, बढ़िया। रोज आना, रोज जाना, है ना? तो जित आप रहा करते हो? हाँ, छोड़ दिया। सामान गाड़ी में आओ है, मैं पहला आ गया था। सैलरी तेरे तो बढ़ के थोड़ी है, 5000 रुपये कम मिलेंगे, पर नू तो है, रोज घर ना आऊँगा, तू दिखे जाएगी, मन लग्या रहा मेरा भी। या बात तो ठीक है, लेकिन सही था, अपना आ जाया करते, चले जाया करते, और उड़े सेट हो रहे थे, सारा सामान उड़े ते उरे ले आओगे, परेशान होगे। किसी लुगाई है तू? दुनिया की लुगाई है ना, नू सोचा मेरा पति घर ना रह जा, अर तै नू सोचा बस बाहर रह जा। इसी तो कोई बात कोनी, मैं तो गलत लो आप, मैं तो सामान खातर ही घूमती दुखी हो गई और के। तो सामान मैं ल्याऊंगा, तन्ने लेना है? बता। हाँ, बात तो ये भी सही है। फिर तन्ने कोई दिक्कत आती हो, तन्ने परेशान करता हूँ, तो तन्ने तो सोचनी चाहिए। ये तो है ही। बना लूँ फिर चाय पानी। किसकी आवाज आवे? कौन बोले? मेरे लिए बाण रजनी, उसकी आवाज है, मन्ने बताई थी उसते। बहुत बढ़िया, उन तो बता दी और मेरे तो फोन करके नहीं बताई गई है ना। तन्ने बेरा ना पाट गया करने ना, आजा कल, आजा। आवाज सुनी थी पहले तेरी। हाँ जी, ठीक सै भाभी? हाँ, ठीक। नमस्कार। के बात, खाली हाथ आ गया आज तो? खाली कोनी, जा चाबी ले जा, तार लिया सामान गाड़ी में। हाँ, मन्ने दुखी करोगे। भाई, खून पी राख्या ही बटेऊ ने तो, बदल लिया किते बदल्या जांदा हो तो। खून भी मन्ने पी राख्या सै, मंडी में इतना खर्चा था, फिर भी कोनी मानी। यो भी सामान ले ले, यो भी ले ले, और फिर नू कह मेरी भाभी संतरे खाया करे, 5 किलो संतरे भी ले ले। वे 150 के संतरे के ल्या दिए, कती जी ना रहा है। अरे ओ मूर्ख है, 150 रुपये किलो सै वे, 150। कोई बात कोनी जी, आप जाओगे ना, सारा हिसाब किताब कर देंगे। आ जाओ, चुपचाप बैठ जाओ। यो चाय पानी वाले काम ना कर रहा। मैं गाड़ा फ्रूट बेचण आया हूँ, हिसाब कर देगा। क्या कर रहे हैं? डर गई थी मैं तो। हाँ, डरे जा है। तो चाय मेरे तो डरेगी। चाय बनाऊं थी। बना लिए चाय, मुझे तो कहते टाइम ना मिलता, चाय बनाऊं हूँ। बैठे हो तो कोल्ड ड्रिंक कह दी। तो अच्छा थोड़ा ना लगे, वे बैठे हैं और मैं काम ना करूं। अच्छा वाली कौन सी बात होती? तो छोड़ दो ये भी कोई, मतलब आप नू तो देख लो कोई आ रहा है, मतलब कि आप क्या कहना चाहो? इसमें कहने की कौन सी बात है? तन्ने मेरा हाथ लगाया है, हाथ लगाने खाण ना हो है, के कर दिया मनीषा? जब अपनी बात हो रही है तो उस बात पे क्यों ना रहंदा? किसी बात कर है, मैं बात पे ना रहंदा। अरे तेरा हाथ ही नहीं लगाया मैंने, हैं? कै दिन हो गया अपन है? तो फिर के 3-4 महीने हो गए ब्याह ने। नू थोड़ी होया करे यार। साफ बता दे, पसंद कोनी तन्ने मैं? मन्ने तो या बात ना कही। साबित तो करण लाग रही है। तेरे मन में किमे और हो, मन्ने छोड़ना चाहती हो, तो ले मैं खुद साइन कर दूंगा। बस यही बात थी ना, मतलब हाथ ना लगाण दिया तो फिर या बात कह दी, अब छोड़ दे फलाना डिगड़ा। अरे तो मजबूर करे तू कहण पे। मैं तो किमे मजबूर ना करती, ठीक है, जब बोल दिया थोड़ा टाइम और चाहिए तो चाहिए। कितना टाइम चाहिए? हर बार यही बात पाऊं तेरी तो, टाइम चाहिए, टाइम चाहिए। मतलब चिल्लाण ती मतलब है ना? तो तू साबित क्या करना चाहो है? मैं तो किम्मे को नहीं करना चाहती, बाहर चला जा और काम कर लेने दे मने। क्यों चला जाऊं बाहर मैं? नहीं तो फिर क्या होगा? मैं तेरा खसम हूँ, ठीक है, कोई बाहर का कोनी। और वे सुन लेंगे जबर। या बात ना सोचनी चाहिए, सुन लेंगे। सोचनी चाहिए। तो मतलब हर आदमी की आई जात होगे, हाथ नहीं लगाने दे तो बोला तने मैं पसंद कोनी, ये वो नाम लगाने चालू कर दो। अरे मेरे तो ऊपर कौन मिलेगा तने, हैं? अरे तने कही उस तरह सारी बात मानता रहा, पर तने तो जीना हराम कर दिया। हाँ, तो जब जीना हराम कर दिया तो क्या तो बोलो हो, टाल कर दो बोलने की। अच्छा, नू आई थी कि तू? नू आई थी के तू? मैं एकला था, माँ बाप जाए बाद है, सोचा था ब्याह के बाद है ना, बस घर वाली आ जाएगी, मन्ने भी कोई साथी मिल जाएगा। हाँ तो ठीक से, कोनी मेरी तबीयत वगैरह ठीक है, उई दिमाग खराब रहे है, ऊपर तो ये ड्रामे। तन ड्रामे लगे ये? ड्रामे ही ये, के चाय पानी बनाना ही हो रही है, बात छेड़ दी। फालतू बात ना करे, ठीक से? बस तेरा टाइम हो लिया, और आज के बाद हाथ लगाऊंगा ना, मेरा हाथ पीछे ना कर दिए। ना करूँ हाथ पीछे ना, फिर तू भी कह देना, और ये मर्दा बरगा है तू। जब तो बड़ी बड़ी बात करे था, जिस तरह तू कहेगी नू ही कर लूंगा, तेरी खुशी में मैं खुश हूँ, कोई खुश कोनी होया करे, ठीक से? अरे तो किसी लुगाई, मेरा समझ नहीं आ रही बात है, तो चाहवे के है वा बता, वा चीज भी कर दूंगा, मन्ने सारा बेरा है। तेरे घर के जबरदस्ती शादी करवा दी मेरे गेले। बस ये बात आवे है, घुमा फिरा के मेरे घर की और मैं ही दिखूं हूँ। तो तू पहले कह नहीं ना कि मैंने देखना है, देख के नाट जा रहे। मेरा तो मेरे कर्म फूट गए, मैं नुस्खा करती भगवान आदमी मिल गया। मन्ने के बेरा तू तो राक्षस है जम्मा। जा इब कर ले काम अर कर लेने दे मने। सुना है के? हाँ। मने इसा लागे है अक्षय की पूनम की लड़ाई हो रही हो। बावले हो रहे हो के? उसका बोले मोटा है, अर ऊं भी सारी हाण मन्ने ही कही जा है। ना, ना, आवाज सुन के आया हूँ अपने काना ते। उन्हें की सुनी जाके? अरे, मैं तो ऊं खड़्या था, काना में पड़ गई, शायद किमे न किमे बात है। किमे बात कोनी, बोले जोर तो होगा, किमे काम की कहंदा होगा, वा नाटगी होगी, बस इतनी सी बात से। तो फिर बैठ के बात तो कर ले तेरी भाभी गेले। की बात करूं जब किमे बात ए कोनी, क्यों बधाण लाग रहे हो खामखा? अरे फिर भी बड्डी से, तू पूछण का तेरा फर्ज बना है, भाई ठीक ठाक चाल रही है गृहस्थी या नहीं चाल रही, किमे परेशानी समस्या पीसा धेले की जरूरत हो और किमे बात हो तो पूछ ले। वो मेरा भाई है, जे इसी किमे बात होंदी तो मन्ने बता दे यार, और तू कह है तो ले मैं कर लूंगी बात। कै साल हो गए मन्ने थारा ब्याह ने, इसा तो मैं भी जानू हूँ कि छोटी मोटी बात बाबत हो रही है किमे, अक बड्डा रोला है किमे न किमे बड्डी ये बात से, जिस हिसाब तो बोल रहा था। छोटी मोटी बात होंदी ना, इतनी ऊंची आवाज में बात कोनी करा रो। आप हो गए पागल, इसी किमे बात कोनी। और बात से तो भी मैं पूछ लूंगी, क्यों चिंता करण लाग रहा है? सारे तेरे बरगे कोनी खड़ूस, खाऊ पाड़ू रही जा। देख, सह तो तू भी ऐसे लिए, तन्ने आराम ते समझाऊं ना, कोई बात जमा समझ में नहीं आवे। 1 मिनट में बीपी हाई कर दे तू मेरा। इब समझ गई ना? तो पूछ ले फिर, समझ गई तो। तो पूछ लूंगी, तू तो हथेली पे सिरसम हरी चावे। मन्ने के आड़े पीढ़ा घाल के बैठना थारे? बैठ जा। पूछ चाहे ना पूछे। यो चाल्या। भाभी। हाँ दीदी। एक बार आइयो बाहर ने। आऊं। अक्षय क्यां तै मुंह मोटा कर रहा था? ना दीदी, इसी कोई बात कोनी। वे नू कहते हैं, जल्दी जल्दी काम कर ले। वे बाहर बैठे बोले, तू लाग रही मंदी मंदी काम करण। अच्छा। हाँ। सब किमे ठीक ठाक होगा? हाँ दीदी, सब बढ़िया है। मैं तो मखा बेरा ही ना, मुंह फुला रहा था, मखा बेरा नी के हो गया छोरे के। ना ना, इसा किमे कोनी। आपने बेरा है, मुंह पै जोर तै बोलने की तो उनकी आदत है। अच्छा चल ठीक सै, खुशखबरी कद्दे है? भाभी, मेरे तै क्यों शर्मावे है? मन्ने तो बता दे, मैं तो तेरी ननद हूँ। दीदी, इबे ब्याह ने 4-5 महीने तो सारे हुए हैं, और फिर कर लेंगे बालक, इबे की जिंदगी निकल गई। मैंने सोचू थोड़े बहुत दिन अपने आंसू बतला लें। आंसू बतलाण की तो पूरी उम्र पड़ी है। Our new कहा करें, एक बार लेट हो जाए ना तो पाछे दवाइयां तै भी आराम ना होया करे। मेरी जिठानी ने देख ले, 9 साल हो गए ब्याह ने, सारा तो डॉक्टरां ने दिखा लिया। अर इब जो कोई किमे बतावे है ना, ओड़े ही चली जा है। वा भी न्यू ही कह थी, इब तो खेलण खाण के दिन है, फिर देख ले भगवान ने के करी। ना दीदी, सबके गेल इसा थोड़ा ना करे भगवान। भाभी, जब तो तन्ने समझाऊं हूँ, टाइम सर हो जाए ना तो ठीक सै। ठीक सै दीदी, बस चा उबळ उबळ बावली होगी, रात ने बतलावांगे आपां आराम तै। बतलाना तो के है भाभी, जिंदगी तेरी है, जो तू सोचेगी, बाकी गौर करण की बात सै। ठीक सै दीदी है, चलो बैठो बाहर आराम तै। नहीं, पाछे में तो पाछे है फिर। के बात होगी? जीजा गेल लड़ाई होगी क्यां तै? कोई बात ना, थोड़ी बहुत हो जाया करे, माफी मांग लिए। हाँ, या बात तो है ही। ना बेबे, इसा तो ना लागता जीजा। हाँ, कोई बात ना, जब बेशक गलती उसकी हो, पर तू माफी मांग लिए, मेरी भी मान लिया कर। ठीक कहूँ मैं तने। और सब ठीक ठाक है ना? ठीक है। हाँ, आड़े भी सब ठीक है। ठीक है। जीजा ने लिए आइए, मार जाइए एक दिन चक्कर। ठीक है। ठीक है तो, हैं? उरे बैठे हो, सारे टोह लिए मन्ने, और फोन करूँ तो फोन भी ना ठा रहे। फोन तो मेरा नीचे पड़ा है। आड़े बैठने का कारण तने बेरा भी है, तेरे तै दूर रहूँ तो ये बढ़िया है ना, फेर कह देगी, "हाँ, राक्षस है तू।" आप उस बात ने इब भी लिए बैठे हो। मानू हूँ मैं बहुत गलत बोल गई, सॉरी, गलती मांगू। मेरे तो चक्कू भी मार देगी ना, जख्म भर जाएगा उसका, पर तेरी बात है ना, घणा दर्द दे रही है। जो मैं हूँ नहीं ना, वे बातें बोली तने। माड़ा होण की मारी चुप था मैं। माई ने नहीं बेरा पाड़ना चाहिए कि मेरे गेल चाल के रहा है। पर तने तो बस मन्ने बेरा आप इसे कोनी, अर होगी मेरे पर गलती, माफ कर दो, आगे तो ना बोलूँ नी। चल ठीक है, मान ली, मैं तने माफ भी कर दूंगा, पर मन्ने तू आज एक सच्ची बात बता दे, तने मैं पसंद कोनी है? किसी बात करो हो आप, तो मेरे ते भी अच्छे हो, पसंद क्यों कोनी होगे? तने लगे है कि अपनी शादी हो रही है? बता, लगे है ये? मैं के बोलूं, मेरे किमे समझ में ना आती। पूरे 5 महीने हो गए, आके दोनों अलग अलग सो जावां, उस बात पे कोई दिक्कत कोनी, पर तू मेरे गेल 2 मिनट बैठ के भी नहीं बतलांदी। क्यों रे, मन्ने खुद तै घिन आण लागी। मेरे में के कमी है इसी? सुंदर कोनी, तू ज्यादा सुंदर है, इसलिए। नहीं, मन्ने तो आप तै सुंदर किमे लागता ही कोनी, पर मैं छोड़ पूनम इन बातां ने, किमे फायदा कोनी, ये खाली बात बात है। जा अच्छा लागता है, वो व्यवहार नहीं करती। बात कोनी, मैं ये बात ने, मेरे समझ में नहीं आ रहा, मैं के तो बोलूं और के करूं। समझ मेरे भी नहीं आ रहा। ठीक है, मेरा आगे है ना, मेरे दोस्त है, अपनी बहुआं तै बतलाए जा है। नू कह, "भाई मैं जाऊँ हूँ, गाड़ी बाट देखे है, मैं लेट हो गया।" साला किसे तै नू भी कहने जोगा कोनी मैं तो। के बताऊँ ना मैं कि मेरी घरआली तो नू बाट देखे कदे घर ना आ जाऊँ। आप जिसा सोच रहे हो ना, ऐसा कुछ भी कोनी। अच्छा रे, तो किसा कुछ है? तने मेरी कसम है, जो तेरे मन में है ना, सच्ची बता दे। सच बता तो दूं, पर सच आप सुन तो ना पाओगे। मैं सब किमे सुनना तैयार हूँ, तू सच बता दे बस आज। कोई बात कोनी, मन्ने बेरा है आखिर में के कहोगी तू कि तने मेरे तै दूर होना है। कोई ना, मैं सहन करूँगा, और वो भी तो दूर सूं मैं, पर आज बता दे। मैं तो आप तै कती भी दूर ना होना चाहती। यार, तू सारी बात छोड़ प्लीज, जो बात है वो बात बता, करूँगा मैं सहन। सच तो फिर यो है कि म्हारे घर आळां नै आप तै किमे छुपाया है। मैं एक औरत कोनी। मतलब? एक किन्नर हूँ। के बोलण लग रही है? पागल हो रही है के? सच बोलूँ हूँ। सच बोला है? मैं तो, मेरी बात सुन, तने मैं छोड़ना ले, मैं ईब साइन मार दूंगा। झूठ का सहारा ना ले। मैं किन्नर हूँ, एक मिनट बोल दिया, और तेरे घर के मेरे तै झूठ बोल दिया। हाँ। तू कितना पागल बना हुआ है। मेरी माँ तै मन्ने समझाई थी कि माँ, दो घर बर्बाद हो जाएंगे, पर मेरे माँ बाप ने ना सुनी मेरी, अर मेरी तो जिंदगी खराब हुई, मन्ने आपकी और कर दी। अरे बेशरम, इतना बड़ा सच अर नू छुपाई बैठी थी, तन्ने शर्म कोनी आई? अरे भगवान, मेरे पहले का पीछा पड़ रहा, माँ बाप मेरे छीन लिए, इतना दुख में पहले था, ऊपर तै थोड़ा बहुत सोचा, तन्ने तो मैं जान तै मार दिया रे। तू किन्नर थी, तन्ने बेरा, तेरे घर क्यां ने बेरा, अरे मन्ने तो ना बेरा था, मेरी जिंदगी क्यों खराब करी तमने? किस जन्म का बदला तारया तमने यो? मैं मानू हूँ, और मेरे पर गलती हुई है कि मन्ने अच्छा खासा इंसान की जिंदगी खराब कर दी। मैं ब्याह तै पहले आपने बता देती तो आप बच जाते इस चीज़ तै, पर मैं क्या करती, हालात ही इसे थे, चुप रहना पड़ा। कोई बात कोनी, तेरे घर आ जाऊंगा और गाम कट्ठा करूंगा और सारा गाम के बीच में तेरे बाप की इज्जत तारूंगा जब मेरे पाटा ना। आप ऐसा कुछ ना करियो, मेरे बाप ने कुछ ना बेरा, ना मेरा बाप का कसूर। अरे, इबे भी झूठ बोलने लग रही। सच में मेरे बाप ने ना बेरा, मेरी माँ ने बेरा है। और आपने ऐसा कुछ करने की जरूरत कोनी, मैं खुद उरे लिकड़ के चली जाऊंगी और बाहर किमे खा पी के मर जाऊंगी, आपका नाम भी ना आने दूँ। अरे मन्ने जीना भी क्यों है, आप तै प्यार करया करती, जब आपने सब कुछ बेरा पाट गया तो मैं चली ही जाऊंगी। सुन, किमे ना करना, पागल है के तू? जिंदगी एक बार मिल्या करे, किमे हो गया ना फिर उल्टा कोनी आया करे इंसान। जिंदा रह के भी के करूँ? चल ठीक सै, कोई बात कोनी, मैं संभालूंगा हालात, किसे तै बात ना करूँ, ना तेरे घर क्यां तै कहूँ, पर मैं काम जाके आऊँ। बैठ, और तन्ने मेरी कसम लागे, जै किमे भी करया तो। ठीक। ठीक सै, चल आ जा। तेरे प्यार में इश्क दियां सूली टंग जावांगे, छड़ के ना जा सोणिए, कल्ले मर जावांगे। पर मेरी बात का विश्वास है कोनी, दबाण लाग रहा, उसे तै बूझ लिए। ठीक है, या बात तो। अक्षय। हाँ जी। बेटा, के बात होगी थी? जोर जोर की बोलो थे। आमीन बतावै था, यो छात पै खड़्या था। किमे ना, इसके घर क्यां ने मेरी जिंदगी खराब कर दी, किमे बात छुपा राखी थी, और बात भी इसी है, तमने बेरा पाटगा, पैरां नीचे जमीन चली जाएगी। तो बेटा बता, के बात होगी? हम तेरे माँ बाप कोनी, चाचा चाची तो सां। वा बात तो ठीक सै, बाकी मैं थोड़ा जल्दी में सूं, आके बात करांगे। इसी के बात होगी, बता के तो जाता। कोई बात ना, मैं उस बहू तै पूछ लूंगी जाके ना। माँ, ईब तो डट जा, नू देख ले, अपना ए कुणबा है, चाचा ताऊ के घर परिवार है, और सग्यां तै भी बढ़ के होना चाहिए आपां ने। तो मैं के कहूँ, मैं कौन सी दुश्मन सूं इसकी, पूछूं ए सूं। जब पूछण की बात इसी होती ना माँ, तो मन्ने तो सब पे सुनी है। पहला तो तन्ने कदे अक्षय की जात भी ना पूछी, ईब क्यों तू रोज रोज उनके घर जाके बैठा करे? ना ए क्यां का ज्ञान हो ना, तो चुप रहा कर। माँ, एक बात बताऊं, जब मेरा एक खून माफ होंदा हो ना, सब तै पहला इसका खून करूं मैं। म्हारा घर में दुश्मन आ गया। साची बात कहणी है तो दुश्मन ए लाग्या करे। जब आवे ना थारे थारे बरगी, जब बेरा लागै। असल में करम तो मेरे फूट रहे हैं, जो इसे घर में ब्याह दी, जिनने परिवार में रहणा ए ना आता। ओ ज्ञानी देवता, भीतर नै मर ले, ना तेरा इसा आश्रम खुलवाऊंगी, उड़े बैठ के ज्ञान देगी। आया अड़े शिक्षा मंत्री। मर ले भीतर नै, मेरे कानी के देखण लाग रही है? भाजा दौड़ में तन्ने 2 किले तो परां नै गाड़ी खड़ी करवा दी, हैं? तो आपने बेरा कोन्या रास्ता खराब है। सांस हो रहा है, मेरे सांस चढ़ा दिए। जो बात सै वा बता दे अक्षय, मैं बहुत जरूरी काम जाऊँ। भीतर आ जा, भीतर बेरा पड़ जा, जरूरी काम बता दी तने। आगले बालक हो तो लिया। कड़े हो लिया सै, सीरियस है। ठीक है, तीसरी छोरी हुई है, उन मेरी जरूरत है। कोई ना। डॉक्टर का भी हिसाब करना था। 10 मिनट की बात है, चले जाइयो। अच्छा, खूब दाऊं बेरा उनका बता। जो किमे बातचीत सै वा बता तो दे, ऊं खामखा सांसम सांस कर रखा। तो घर ना पहुंच के बेरा ना पड़ जाएगा। करनी है, के बतलाना सै, के बोलना सै? बेटा, ठीक सै? हाथ नीचा करो, आशीर्वाद दो, घेटी भींच दो मेरी, मार दिया भी। तो बस रहने दो, हाथ उठवा लो। के बात होगी? हाँ बेटा। मेरे तै पूछो के बात होगी? शर्म करनी चाहिए, थमने कोन्या बेरा? जानबूझ के मेरी आंखां पट्टी बांध दी। बेटा, के कहण लाग रहा है? बेटा शब्द के होया करे? बेरा ना आपने? के कसूर हो गया इसा हमारा? कसूर, मेरे पे के कसूर होया था? तो कौन सी पट्टी बांध दी हमने? इन तै पूछ ल्यो, थमने कोन्या बेरा? कोई नई कहानी थोड़ी है। तो बेटा, मन्ने तो क्यां का नहीं बेरा, देख। अच्छा, अपनी खुद की औलाद का ना बेरा होंदा? खुद की औलाद? बेटा, किमे लड़ाई झगड़ा, हम समझा देंगे उसने, मेरी बेटी ने। लड़ाई झगड़ा? नू लगा लो, मैं कदी माणस मरण आले काम हो रहे हैं। के का अक्षय, इसा के हो गया? इसा के हो गया? तन्ने भी बेरा इनने मेरे किसके गेल ब्याह करवा दिया? किसके गेल? तो मेरी बेटी के लिए करवा सै, अब किस के लिए करवा दिया? तू कहना के चाहो, साफ साफ कह दे तन्ने। बेटा, इस बात नै आड़े ही रहने दो। हाँ? क्यों रहने दो? के बात है, बताओ फिर इन्हें भी। ना। तो के बात है, हाथ क्यों जोड़े है, नू तो बता के बात है, मन्ने भी तो बेरा लागना चाहिए। देख कितना नौटंकीबाज आदमी है, तन्ने कोनी बेरा? ना बेटा, इसने क्यां का ना बेरा, बस मन्ने ही न्यू बेरा है कि मेरी बेटी में के कमी है। मन्ने आज ताईं इन तै बताई ए ना, अपनी बेटी ने लपेट के राखी सदाए। अर मन्ने न्यू ना बेरा था कि छोटी सी गलती छुपाण खातर इतना बड़ा पहाड़ बन जाएगा। माफ कर दे बेटा, एक बेटी की माँ इसतै बड़ा और कुछ नहीं कर सकती। वाए बात सै, के उम्मीद करूँ थारे तै? जिन अपना खसम गेला धोखा कर रखा, उससे तो ना बता रखी, मन्ने के समझेगी? मेरे गेला तो होना होना था। अरे के बात सै, मन्ने भी तो बता दे। हाथ जोड़े सै, रोवे सै, बटेऊ भी छोरी सिर पर चढ़ रहा सै। के कहानी सै, मन्ने भी तो बेरा लागना चाहिए, मेरे घर में के चाल रहा सै? सुना, ऐसा तो बोल थोड़ा सा। ये कोनी बतावे, जितने इतने साल हो गए तो ये ना बताई, आज क्या बताओगी? अरे ये ना बता दे, तू बता दे, क्यों बातां नै गोल गोल घुमावे सै? इतना सारा तू मेरी धर्मपत्नी सै। रखा सै। तू मेरी धर्मपत्नी सै, आदमी तो ना छुपा करे कोई भी घर में। मैं बताना बात हो तो। थारी छोरी किन्नर सै। हाँ? किन्नर? हाँ। और मेरे गेले ब्याह दी झूठ बोल के। के कहण लाग रहा अक्षय तू? सही कहूँ। तन्ने मेरे तै बताई क्यां तै कोन्या? छोरी किन्नर सै। और इतना बड़ा धोखा। हाँ? क्यां तै कोनी बताई? मन्ने न्यू सोचा, म्हारे एक बेटी हुई है और या म्हारे तै दूर हो जाएगी। जै न्यू बेरा पड़ जांदा उनके समाज ने कि उनके घर किन्नर पैदा हो रही है, तो झुंड का झुंड आंदा, म्हारी छोरी ने छोड़दे कोनी और म्हारे किमे कोनी पल्ले था जाना। तन्ने इस बात का कोनी बेरा था? सच्चाई कदे छुप्या कोनी करे, स्यामी आओगी। और देख, आज मेरी बेटी की जिंदगी पहाड़ बन गई ना, बेरा लग गया होगा अगर या कहानी पहले बता दे ना। बेटा, मैं मेरी छोरी का ब्याह कोनी करूँ, आपके आगे हाथ जोड़ूं सूं, मेरी पगड़ी धरूं सूं बेटा, मेरी बेटी ने किमे ना कह दिए। कोई बात मैं किसन की मना कहूँ। कोई बात उठा कोनी की। मेरी बेटी मर जाएगी बेटा, जीवन जी। खड़े हो। हमारी इज्जत तेरे हाथ में बेटा। अक्षय, इस बात में धोखा करा मेरे के लिए बेटा। कम से कम तन्ने मैं मरिया समझ लिया के? नू बता दे। मैं बेटी अरे मैं तेरा सुहाग सूं और तन्ने मेरे आगे या बात छुपाई। जणा मैं बेटी का मुंह में आंधी हो गई थी, अक मेरी बेटी मेरे तै दूर चली जाएगी। क्यां तै ल्याई जी? एक बात बता अक्षय तू, वा बेचारी किन्नर है, इस बात में उसका के दोष है? मान लिया। और के दोष इसके बूढ़े बापा का है, रोण लाग रहे जो? सारी चीज मान ली। मेरा के दोष है, मेरे में के कमी है? आप बताओ इस बात में, मन्ने के बुरा कर रखा था? अगर काल ने किसे ने बेरा पाटे इस बात का, ये किन्नर ते ब्याह कर रखा है इसने, तो कहेंगे लोग, उन्हें जवाब क्यूकर दूंगा मैं? एक बात बताऊं, समाज एक इसा ढांचा बन रहा है आज, कितनी ही सुन ले तू, उतनी ही सुनने मिल जाएंगी। और जो आदमी ठीक ठाक रहे है ना, समाज उन्हें बेरा नी के के कह दे है। मानू हूँ, देख तने बात बताऊं, जिंदगी तेरी है, फैसला तने लेना है। तू समाज की ना सोचे, तू और की परी लिया। समाज तो उसने भी किमे न किमे कमी काढ देगा। हर भगवान में कमी काढ दे हैं, भगवान ने गंदा बता दे हैं। इसे इसे आदमी भी समाज में ही हैं। समझ मेरी बात ने। देखो, इस टाइम मेरा कोई बात समझ में नहीं आ रही। जो आप कहना चाहो ना, साफ साफ बोल दो। साफ साफ बात या है, जो भगवान ने कर दिया ना, उन्हें स्वीकार कर ले। किसी बात करो आप, इसने स्वीकार करूंगा, किस तरह तो मेरी वंशवेल चालेगी? अरे तू किस दुनिया में जीण लाग रहा सै? किसे ठीक ठाक छोरी ने ब्याह ल्यांदा, कल नू उसके बालक ना होवे रे, फिर के करे रे? अरे सुन, इतना मायूस ना होवे, इस बात का भी समाधान है। बता, के समाधान इस बात का? मेरे दोस्त के तीन छोरी हैं और तीसरी तो इब्बे होई है बेचारी, गोद भी ले सके तू, तेरा घर खुल जाएगा। उसका बेचारा सारा लग जाएगा, गरीब आदमी है। इतनी मत सोच अक्षय, मेरा फर्ज था तेरे ती समझाण का, अर फैसला तन्ने लेणा है, जिंदगी तेरी है, दबाव कोनी देंदा तेरे ऊपर मैं किसे बात का। जीजी, क्यों रोण लाग रहे हो? आ जाओगे, आड़े किते गए होंगे। चाची, क्या हो गया? भाभी, क्यों रोण लाग रही है? और ना वो भाई फोन ठांदा, बटेवड़ा बटेवड़ा फोन लेके भाज गया, ना फोन ठांदा वो। क्या हो गया? जीजी, इसी कोई बात कोनी, खामखा ही चिंता करन लाग रहे हो। भाभी, अच्छा। किमे न किमे तो बात सै। चिंता की बात भी कोनी, या नाश ले रखी इस घर में। टिंगर गैल लड़े थी, वो बेरा कोनी कित चल्या गया इब। इब आंसू टपकाण लाग रही सै। चली क्यों जांदी नहीं इस घर तै? क्यों नाश कर राख्या सै? के बात भाभी, साची बता। या के नाश करेगी जी? इस ते ही कलेश करण की जरूरत ना है, हम अपनी ने ले जावांगे। चल बेटी। मौसी, ये तो कोनी बतावे, तू ये बता दे बात के है। तू तो ले जाण की कह है, और ये नू का लड़ाई माच रही है। मेरे हो रही चिंता, हाथ जुड़वा ल्यो, बता दो के बात है। ये लिख के दूं के, कह तो दी। और इसका मार धक्के, या कोनी क्या है शर्म की? क्या तो धक्के मारे, छोरी के हाथ ना लगा दिए। इतना है जी। मेरी बेटी ने मैं आप ले जाऊंगा। हाँ तो ले जा फिर। हाँ, क्यों ले मारे जाएगा धक्के। मौसा? बेटी, नू के अरे वो थोड़ी है कोई बेइज्जती करवाई जा। हाँ। तू कड़े था रे? बेटा, हम अपनी बेटी ने ले जावांगे। बहुत हो ली। बेटा, बस मौसी। देखो, आगे तो लड़ाई झगड़ा ही कोन्या होगी आपके घर में। सुनो तो सही पहले, हम नाड़ बुलाए थे, पर नू ना बुलाए कि थम इसने ले जाओ। मेरे सारी समझ में आ गई। मन्ने भी समझावेगा, के बात सै? बेबे, बात इतनी ही थी, इसको हो गया पेट में दर्द, मैं इसने डॉक्टर के ले गया और चेकअप चुकअप होए तो उसतो बेरा पाट्या, या कदे माँ ना बन सकती। मतलब माँ ना बन सकती? पेट में दर्द होया था, तू के कहन लाग रहा है? भाई, ठीक सै, माँ ना बन सकती, फिर इसमें इसकी के गलती है? यो सब तो मालिक का हाथ में है। थारी लड़ाई क्यां तै होई है? बताने लग रहा रे, गलती इसकी भी है और इनकी भी है। इसके पेट में दिक्कत पहले तै रहा करती, डॉक्टर चेक पहले करवा था इन्हें, डॉक्टर ने पहले जवाब दे दिया था या कदे माँ नहीं बन पाओगी, तो इन्हें बात छुपा ली। मेरे इस बात पर गुस्सा आ गया कि भाई तुमने ब्याह ही क्यों करया फिर? फिर तू एक बार मेरे ते तो बात करता। बस फिर मैं इन तै बातचीत होई, इनने मेरे तै समझाया। मतलब इन्हें भी सारी बातां का बेरा है? यो पर यो बेटा, यो बालक, यो बालक इनका दोस्त का गुड़िया हुई थी या। आज के बाद कोई नू नहीं कहेगा, या माँ ना बन सकती। या बात ना कहो बटेऊ, के बेरा किसका खून लिया की इसकी। रुक जा ने, बोलण दे। बिगाना खून तो बिगाना ही हो सै। बस, जब मन्ने मंजूर रहा, तो थारे के दिक्कत है? ठीक है बेटा, जब तू ये खुश है, तो हम भी खुश सां। माँ, इब तो या आदत छोड़ दे अपनी। मन्ने बेरा तू आड़े इनका जूते बजवाण आई थी। जिस दिन तै या पूनम आई है ना, उस दिन तै एड़े तेड़े लाण लाग रही है। इब भी ना समझ में आवे तेरे। जे तू औरां के पाड़ तिवाड़े कराण के बजाय अपने घर में ध्यान दे ले ना, तो म्हारे रोले ना माचे दूसरे दिन। ए ना ए, आमीन में अक्षय में के फर्क समझूं? चाची, जाओ। अक्षय, क्यों बेहुदा हो रहा इनका गैल है? उड़े भी समझाया था, लोगां की ना सुण्या कर। अपना कुआ पूजन की तैयारी कर, बढ़िया प्रोग्राम कराएं बेटी का। ठीक कहो जी आप, करांगे वो काम भी। चल भाभी। बेटा। ना। तन्ने म्हारी लाज राख दी। नू ना करो, गलत तो मैं था। इन्हें समझाया जब समझ में आई। हर चीज का समाधान है। और देखो हो गया, घर की वंशबेल भी चाल गई और सारा की चेहरा पे खुशी भी रहेगी। म्हारी बेटी म्हारी आंख्यां के आगे भी रह जाएगी। आ जाओ, चलो भीतर ने। चल मौसा। इसा इसा जमाई सब ने मिले। कोई नहीं, टेंशन ना लो आप, सब किमे सही हो जाएगा। भूख लाग रही है? गलती होगी मेरे पे, मन्ने माफ कर दे। क्यों रखी की कह दी तेरे ते। कोई बात नहीं। देख, किसी ने सही कही है, जे आदमी थोड़ा बहुत वो कर ले ना, तो सब किमे सही हो जाया करे। पर आपने बाहर सच क्यों ना बताई? अच्छा, के कहूँ ने, तू किन्नर है, कल मेरी बाण हो तो, और उसका कोई मजाक उड़ावै तो, ये तो भला हो, उनने मेरे ते समझा दिया ना, मेरे ते बहुत बड़ी गलती हो जाती। किसे के लिए भगवान गलत कर दे, फिर ऊपर ते नीचे आए बाद इंसान गलत करे, इंसान ने तो मरना ही पड़ जाए फिर। कोई बात ना, गलती ना मानो इब आप। यही बात है, जिस तरह तू कहोगी ना, उस तरह रहांगे, ठीक है? ये बाबा तीन होगा घर में, कि तेरा भी जी लाग जाएगा। ये तो चाल पड़ेगी मेरे के लिए। हाँ। बाहर रहूंगा तो। इब तो चाल ही पड़ूंगी। चल ठीक है। ठीक है। वो बाहर बैठे हैं। ठीक है।